आज मैं आप मन बर लेके आए हौं विंटर स्पेशल कोल्हापुर के फेमस ढेंचा चटनी के रेसिपी। ये काफ़ी अलग अउ काफ़ी टेस्टी चटनी हे संगवारी हो। अउ सबसे खास बात ये हे कि एला आप मन एक बार बना के हफ्ता 10 दिन बर भी स्टोर करके रखहू ना, तभो एहर खराब नइ होय। अउ जब मन करिस, एला चावल, पराठा, रोटी, ककरो साथ में भी खा सकत हो संगवारी हो। त अब आप मन कोल्हापुर के टेस्टी चटनी ला घर बैठे बहुत ही आसान तरीका ले बनाए बर सीख सकत हो संगवारी हो। अउ जब आपके घर कोई पहुना आथे, त ओला आप मन खाना के साथ में एला दे सकत हो। ओमन काफ़ी पसंद करही ये चटनी ला। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त चटनी बनाए बर मैं हर इहाँ ये 200 ग्राम के करीब हरा मिर्ची ले हौं। त मिर्ची ला आप मन अपन हिसाब से पतला या फिर मोटा कोई भी मिर्ची ले सकत हो संगवारी हो। बस आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे कि एमा आप मन हल्का सा तीखा वाला मिर्ची के इस्तेमाल करहू, एकर ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आथे संगवारी हो। त एकर हमन ला डंठल निकाल के ऐसे बढ़िया से एला धो के साफ कर लेना हे। त अब हमन एला चलथन बनाए के प्रोसेस म। त सबले पहले हमन मिर्ची ला ऐसे छोटे-छोटे टुकड़ा में काट लेबो। एकर साइज ला आप मन अपन हिसाब से बड़े छोटे काट सकत हो संगवारी हो, काबर कि लास्ट म हमन एला हल्का से कूटबो, त ओकर हिसाब से आप मन एला बड़े छोटे काट के ले सकत हो। त हमर छत्तीसगढ़ म हरा चटनी अलग तरीका से बनाथे, पर जब आप मन ये बाहर वाला चटनी ले एक बार बनाए ला सीख जाहू ना, त एकर स्वाद ला आप मन भूल नइ पाहू संगवारी हो, अउ आप मन ला एहर बहुत ज़्यादा पसंद आही। अउ हमेशा मोर यही प्रयास रथे कि अपन छत्तीसगढ़ के व्यंजन ला बाहर तक पहुँचाओ अउ बाहर के व्यंजन ला आप मन तक पहुँचाओ, त आप मन एला आसान भाषा म बनाए ला सीख सकत हव। त ये मैं हर सब हरा मिर्ची ला ऐसे छोटे-छोटे टुकड़ा म काट ले हौं। त अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहली पैन म डाल देबो ये 1 बड़े चम्मच सरसों के तेल। आप मन एमा अपन हिसाब से कोई भी तेल के इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो, पर सरसों के तेल ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आथे। त एला हमन ला धुआं के आत तक ले गरम करना हे, जेकर ले एमा जो भी स्ट्रॉन्ग फ्लेवर होही, ओहर खत्म हो जाही। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो 1 छोटे चम्मच जीरा, अउ एकरे साथ में कटाए वाला हरा मिर्ची ला डाल के एला हल्का से भूंज लेबो। त एला हमन ला मीडियम आंच म बढ़िया से भूंजना हे संगवारी हो। त जब मिर्ची ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये लहसुन के टुकड़ा। त इहाँ मैं हर ये सात से आठ लहसुन के कली ले हौं। आप मन अपन हिसाब से लहसुन के मात्रा ला कम ज़्यादा कर सकत हव। त एला हमन ला मिर्ची के साथ म बढ़िया से भूंजना हे। अउ जब मिर्ची लहसुन ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद ये स्टेज म हमन एमा डालबो ये थोड़े से फल्ली के दाना। त इहाँ मैं हर 200 ग्राम मिर्ची में 100 ग्राम के करीब फल्ली दाना के इस्तेमाल करे हौं। त फल्ली दाना ला हमन ला हल्का से भूंज के ओकर छिलका ला निकाल के ही इस्तेमाल करना हे संगवारी हो। त आप मन देख सकत हव, सब चीज ह बढ़िया से भुंजा चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डालबो ये 1.5 चम्मच के करीब नमक। नमक के मात्रा ला हमन ला थोड़े से ज़्यादा रखना हे संगवारी हो, काबर कि एमा थोड़े से तेज नमक रहिथे, तभे एकर स्वाद ह अच्छा आथे। त नमक डाले के बाद एला हमन ला 1 से 2 मिनट बर अउ बढ़िया से पका लेना हे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, एमन सब चीज ला भूंजे म मोला 5 से 6 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो, एह बढ़िया से भुंजा चुके हे। त ये स्टेज म हमन गैस ला बंद करके एला हल्का से ठंडा होए देबो। त जब मिर्ची, लहसुन, फल्ली ह हल्का से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन ओला प्लेट म निकाल लेबो। अउ एला निकाले के बाद अब हमन चलथन एला पीसे के प्रोसेस म। त आज हमन एला कूट के बनाने वाला हन संगवारी। जो ओरिजिनल ढेंचा चटनी होथे, ओला कूट के ही बनाए जाथे, पर आप मन चाहव त एला जार में हल्का से पीस सकत हव। त एला हमन कुटनी म डाल के एला बढ़िया से कूट लेबो। हमन ला एला एकदम फाइन बिल्कुल भी नइ कूटना हे संगवारी हो, एला हल्का सा खुरदुरा रखना हे, तभे एकर स्वाद आथे। त ये देखो, चटनी ह बढ़िया से कुटा चुके हे। अउ आप मन देख सकत हव, हमन ला बिल्कुल अइसने ही चटनी ला कूटना हे संगवारी हो। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। अउ बाकी के मन ला भी अइसने कूट के तैयार कर लेबो। एला कूट के बनाए म थोड़े से मेहनत जरूर लगथे संगवारी हो, पर जब आप मन ये चटनी ला कोई पहुना ला खवा देहू ना, त ओमन आपके तारीफ करत तो रुक ही नइ पाही अउ आपसे यही पूछही कि एहर का चटनी हे जो ह अत्ता ज्यादा स्वादिष्ट लगत हे। त ये लो संगवारी हो, हमर कोल्हापुर के ढेंचा चटनी बन के तैयार हे। त कोन कोन ला एला देख के खाए के मन होत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त एला आप मन एक बार बना के हफ्ता भर भी स्टोर करके रखहू ना, तभो एहर खराब नइ होए। अउ जब मन करिस, एला रोटी, चावल, पराठा, ककरो भी साथ में खा सकत हव। त बनाओ फिर आप मन भी ये स्वादिष्ट सी चटनी ला, अउ अपन अनुभव ला हमर संग शेयर करो। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। जय जोहार संगवारी हो, मिलथन एक नवा रेसिपी के साथ।